हेलो गाइज, वेलकम टू माय मिनी ब्लॉग। तो आइ हम जाए छली बहुत जरूरी काम करवाबा और हम छली और हमारे मम्मी और आंटी सबके हॉस्पिटल जाके छली और फाइनली हम पुग गेली अपना लोकेशन पर। मतलब लोकेशन मतलब डॉक्टर ला हमरा दांत में कुछ दिक्कत छले और दांत साफो कराबे के छले तो हम डॉक्टर ला पुग गेल छले। और देखो तो हमर दांत के भी सफाई करे छले डॉक्टर, और डॉक्टर बहुत अच्छा छले। यदि अहूँ सबके जाके तो अहाँ सब जा सके छी। और गाइज हमर दांत साफ भ गेल छले और तो बहुत पेनफुल चीज अब हमरा साथ होय वाला छले और वो है सुइया। अहाँ सब देखे सके छी डॉक्टर एमे सुन के सुइया छले ई जे कि हम दांत उखरेबे तो सुन के सुइया तो हमरा दे छले और तो हमरा सुइया भोके चले। और हमर मम्मी हमरा ला दौड़ के चली गेले केला कि बच्चा छे ओकरा मैया तो लगते। और सुइया दे छले तो अत्ते दुखाई छले ना, मतलब पता नहीं सबके बर्दाश्त नहीं होते। और दांत दुखा रही है ना गाइस, तो एगो बात अहाँ सब हम कह दे छी, मतलब मुस्कुर में 3-4 ठाव सुइया दै है के लागी पूरा ठाव सुन कर के रहे है। और हमरा सुइया दिल के तो हमरा बुझा चल मतलब एक साइड के हमर गाले काम नहीं करे, दांत सब काम नहीं करे। और अतः हमरा सुइया दे देने छले और हम डॉक्टर के पूछे छलिए कि हम थूक फेंक सके छी, तो डॉक्टर कहलकै जरूर फेंक सके छी। और हमरा बुझा चले कि एक साइड के पूरा हमार लोथ भ गेलै। और अतः हमरा डॉक्टर चेक करे छले कि सुन के सुइया काम केलकै कि नहीं। और फाइनली अतः हमर दांत उखाड़ा जाए छले। हम अहाँ सबके अपन चीख सुना दे छी, सुन सके छी। और हमार दांत उखाड़ देने चलिए, देखो हमार दांत रहल ई और हमार दांत खराब भ गेल चले तो उखड़ा लेने चलिए। और हमरा हंसियो लगे चले कि फाइनली उखड़ गेले। और अतः डॉक्टर साफ करे छले और हम ओते दुखाई छले ना, मतलब बातें छोड़ दे ओते चिचियाई छलिए, बट फिर भी ठीक तो होय के छले। दुखे है सफा कर देना है तो कोई चीज फाइनली तो हमार दांत दूध सब चीज भ गेल छले और बहुत पेनफुल रही ये चीज गाइस। हम 2 चोटी फेस कर लेली, ऐसा पहले तो फेस केने छली कि लागी हम 2टा दांत उखड़ेने छली और ये हमर सेकंड टाइम छल। डेंटल है पूजा लवली दांत उखड़बी है सब होय छै ना मिला दांत उखाड़। और ये भेल हमर मम्मी और आंटियो गेल छले और मम्मी गेल छले। और अत देखियो हम दांत में रुइया चाइप के रखने छली बिकॉज वो ब्लीडिंग होय छले ओई के लागी। और वही के बाद हम चुपचाप चली और डॉक्टर भेल जे हमर दांत उखाड़लक। और डॉक्टर बहुत अच्छा चले। अहूँ सबके अगर दांत उखड़ाबे के या साफ करवाबे के तो अहूँ सब जाओ डॉक्टर के चले 6 महीना पर कराबी पड़े के सफा। और तो दूसर कोई के चेक करे छले और पूरा क्लिनिक भेल और बहुते सफा छले। और तो आंटी से अपन दांत चेक करबी छले और हमर मम्मी अत से हंसे छले। हम कहली जो न तू चेक करवा ले कह के। और वही के बाद हमार तो सब कुछ डन भ गेल छे। थैंक यू से हमारा ब्लॉग देखते लिए वही के लगी और लव यू ऑल। और बहुत पेनफुल रहल हमरा लगी। बाय बाय।